गद्दी छोड़। छत्तीसगढ़ राज्य में बिजली बिल के तेजी से बढ़ोतरी होइस, त छत्तीसगढ़ राज्य के क्रांति सेना मन आंदोलन में उतर आइन। सांय सांय सरकार के खिलाफ इतना जम के आंदोलन करिन कि पुलिस अधिकारी मन के भी पीछे हटना पड़ गइस। का एक बार भी आप मन सोच के देखे हा ये बात ला, आखिर हमर छत्तीसगढ़ राज्य ही नहीं, पूरा भारत देश में बिजली बिल ला इतना तेजी से बढ़ोतरी काबर करे गे हे? आखिर एकर पीछे जनता ला लूटे के हाथ केकर हे? केंद्र सरकार के हाथ हे या फिर बिजली बिल कंपनी के हाथ हे? या फिर जेमन बिजली बिल के भुगतान नहीं करथे, ओमन के वजह से हमन के झेलना पड़त हे? ऐसे कई ठन अनसुनी बात के खुलासा होइस हवे, त जानव आप मन पूरा बात ला। आप मन सीजी के खबरी ला अच्छा खासा मया दुलार देहत हव, इसने मया दुलार देते रहव, अउ जेमन सब्सक्राइब नहीं करे हव, एमन अभी सब्सक्राइब कर लेवव। आखिर पूरा भारत देश में बीजेपी सरकार के हाय हाय काबर होवत हे? वोट चोर गद्दी छोड़ के नारा तो हर जगह लगत ही है। एकर साथ ही साथ हमन के एक ठन बात के पता चलिस अउ हमन के लगिस कि ये सब बात जनता मन के बीच में फैलाना चाहिए। राहुल गांधी हर साफ साफ खुल के बोलिस हे कि नरेंद्र मोदी ओहर वोट चोरी करवात हे अउ वोट चोरी करके ओहर सरकार के राज्य के गद्दी में बैठे हे। नरेंद्र मोदी वोट चोरी करके चुनाव जीतता है। खैर संगवारी मन, ये तो हवे हमर पूरा भारत देश के बात, लेकिन अब हम बात करबो हमर छत्तीसगढ़ राज्य के बात। जेमा देखे जाए तो हमर छत्तीसगढ़ राज्य के सरकार ही आंय बांय करत हे, सांय सांय तो ओकर नाव हवे, लेकिन आंय बांय करत हे, ऐसे कहि के कई ठन शिकायत हे। जैसे कि बिजली बिल में तो तेजी से बढ़ोतरी हो गइस, तो हमन एकर एक ठन रीजन निकालबो। आखिर हमन एक बार सोच के देखथन यार, का वजह से इतना बिजली बिल के बढ़ोतरी करे गे होही, जबकि हमर छत्तीसगढ़ में जल, जंगल, जमीन, पानी सब कुछ होवत हे, यहीं से बिजली उत्पन्न होवत हे, कोयला उत्पन्न होवत हे। फिर हमर छत्तीसगढ़ राज्य ल तो पहले ओहर बिजली बिल कम आना चाहिए। हालांकि अदर राज्य में बिजली बिल के थोड़ा बहुत तेजी बढ़ोतरी हो सकत हे, लेकिन हमर छत्तीसगढ़ में सबले पहले तो कम होना चाहिए। ऐसे कह के जनता मन कई ठन बात ला भी शिकायत करिन हे। खैर, अब हमन हमर राज्य के एक ठन बात ला कर लेथन। हमर छत्तीसगढ़ क्रांति सेना मन जम के विरोध करत हे बिजली बिल में तेजी से बढ़ोतरी जेकर सेती। अब आम जनता पब्लिक मन भी एकर साथ देवत हे। छत्तीसगढ़ के क्रांति सेना मन ये सब चीज के आंदोलन छेड़ ही देइन हे, तो हमर जैसे आम जनता पब्लिक मन के भी ओमन के साथ देना चाहिए, ओमन के सपोर्ट में उतरना चाहिए। काबर कि हम सबो झन बर एहर हक के लड़ाई हवे। बीजेपी सरकार के खिलाफ छत्तीसगढ़ के क्रांति सेना मन तेजी से विरोध अउ आंदोलन करत हे, जेकर सेती अब पुलिस अधिकारी मन भी ओमन के रोक पाना असंभव हो गइस, जेकर सेती ओमन भी भाग पड़िन हे। छोटा सा वीडियो क्लिप के झलक ला आप मन के भी दिखावत हूँ। कुछ साल पहले कर बात हवे, ये बात हर सोशल मीडिया में वायरल हो रहिस। मोदी जी चाय बेचते बेचते अपने देश को भी बेचना शुरू कर दिए, ऐसे करके एक ठन वीडियो वायरल होए रहिस। आप मन के बता देहूं, ये बात हर सहीच मा खरा उतर गे, काबर कि हमर सांय सांय सरकार हा अडानी से हाथ मिला के कई ठन जंगल ला भी कटवाइस, जेकर सेती कई ठन कोयला खदान भी ओहर खुलवाइस। अउ हमर जैसे कई ठन आदिवासी मन ला वहां से सांय सांय भगा दिस, ओमन के जमीन तक ला हड़प लिए गइस, ओमन कर घर द्वार सब कुछ ला तोड़वा दिए गइस। आप मन ही कमेंट करके बताओ, का आप मन के ऐसे सरकार चाहिए जे आप मन के साथ भी खड़ा नहीं रहे? मोर कहे के मतलब हमर जैसे आदिवासी मन के साथ में भी खड़ा नहीं रहे, ओहर तो हमर जैसे आदिवासी मन के जड़ से खत्म करना चाहत हे। बतावा, आप मन ही बतावा, हमर राज्य के जनता मन से सवाल हे, आप मन ही बतावा, का आप मन के ऐसे सरकार चाहिए? खैर, ये बात ला आप मन बतावा, आखिर हमर आदिवासी के अस्तित्व मन का बांचिस हे? जल, जंगल, जमीन, यही सब ले तो जुड़े हवे हमर आदिवासी मन। अउ ये सांय सांय सरकार ऐसे ही हमन के खोखला करे चाहत हे। हमर अस्तित्व ला ही सांय सांय सरकार मिटाए के प्लान करत हे। अगर हमर अस्तित्व ही नहीं रही हमर आदिवासी मन के, तो हमन कहाँ जाबो, कहाँ रहबो, हमर कहाँ मरब, कहाँ जियब, ओकर कोनो ठिकाना नहीं है। लेकिन अब बहुत हो गइस, हाथ में हाथ धर के ऐसे नहीं बैठ सकत हन। हमर जैसे पब्लिक जनता मन के ये सब चीज कर एकजुट होके यूनिटी के साथ में ये सब चीज का विरोध करना होही, ताकि ऐसे भ्रष्टाचार सरकार मन हमर राज्य में ऐसे राज ना कर सके। लेकिन आप मन के एगो बात के सच्चाई बताऊं, यार कड़वा हवे लेकिन सच हवे। लेकिन अब बहुत हो गइस, ग्रामीण क्षेत्र के जनता मन ला भी उठना होही अउ एकजुट होके एमन सब चीज के विरोध करना चाहिए। का के बात है, ऐसे सांय सांय हा हमर छत्तीसगढ़ राज्य ला ही पूरा ला डुबो दही, बेच दही, तो आप मन कहाँ जाहू, कहाँ खाहू, का होही तुहर? एक बार ये बात ला सोचे हो? और ये बात ला सुन के बहुत झन जनता पब्लिक दर्शक मन के मन में भी ये बात अउ ये सवाल जरूर उठत होही। ऐसे मन हाथ हाथ धर के कैसे बैठ लेबो, हमन विरोध काबर नहीं करबो? हाँ यार, आप मन के सोचना हो सकत है, जब आप मन के ऊपर ये सब आपत्ति अउ ये विपत्ति हर आप मन के ऊपर टूट पड़ही ना, तब आप मन के समझ में आही। काबर कि शासन हर एकदम जबरदस्ती तरीका से आप मन के पूरा चीज ला हड़प लही। अउ मान के चला, आप मन एक तरफ, पूरा शासन के आदमी मन एक तरफ, तो आप मन का करहू? आप मन के मजबूरन अपन घर द्वार सब कुछ छोड़ना पड़ही, अपन घर से बेघर होना पड़ही। जेकर सेती कहत हों, अब भी समय है, आप मन समझ जावा ये बात ला, अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करा, ताकि सब हमर छत्तीसगढ़ के जनता मन जागरूक हो सकें। आप सबो जनता पब्लिक मन बर हमन ये बात के आवाज उठाए हन, तो आप मन के मया दुलार अउ सपोर्ट के जरूरत है। अगर आप मन साथ दहू, तो हमन ये बात ला सरकार तक लेके जरूर जाबो। ऐसा तो कुछ हो ही नहीं सकत है। अबे सांय सांय सरकार साला बिजली बिल ला कम कर दे, कहा के ओकर ठन जाहूं अउ बात करूं, ऐसा तो हो नहीं सकत है। अबे तेरी ता। एकस करही, जेकर सेती आप मन ओकर ठन तो पहुंच भी नहीं पाहू, ओकर कार्यकर्ता मन ही आप मन के रोक देही। जेकर सेती हमन सोशल मीडिया के जरिए हमन कुछ करे बर सोचे हन, हमन आवाज उठाए हन, तो आप मन के साथ चाहिए, आप मन के सपोर्ट चाहिए। जनता पब्लिक मन के सपोर्ट रही तो हमर ये बात ह जरूर पहुंचही और ऐसे भ्रष्टाचार सरकार मन हमर राज्य में फिर से दोबारा नहीं आ पाही। खैर, ये बात तो तय है, साय सरकार के राज्य के सत्ता जब तक है तब तक तो आप मन के झेलना ही पड़ही, लेकिन अगली बार से आप मन सावधान रहू, आप मन के जागरूक होना पड़ही, ताकि ऐसे कोनो भ्रष्टाचार सरकार मन हमर राज्य में आके हमर राज्य ला ही खोखला करे बर मत सोची, हमर जैसे आदिवासी के ओमन के अस्तित्व ला मिटाए के कोशिश ना करी। तो आप मन ये बात ला बिल्कुल ध्यान दो। आप मन के ये बात चेता देहूं कि हमन कोनो न्यूज रिपोर्टर वाला नो हन, हमन कंटेंट क्रिएटर हवन, हमन जनता पब्लिक मन हवन, हमन अपन हक बर आवाज उठाए हन, और ये हक के आवाज में कौन कौन साथ देथे, अब हमन के ये सब ला देखना हवे। बाद बाकी आप मन के मन, आप मन के साय सरकार चाहिए या फिर हमर राज्य ला बढ़िया बढ़ोतरी देही तेकस, या फिर हमर राज्य ला खोखला करही तेकस सरकार चाहिए, तो ये बात ला आप मन कमेंट के सेक्शन में बताओ। हमर राज्य, हमर जिला के कई ठन क्षेत्र, कई ठन ग्रामीण क्षेत्र ऐसे है जेमे सरकारी काम के तेजी से दलाली होथे। अगर आप मन कुछ भी सरकारी कार्य अगर करवाए जाही हो तो आप मन के भर भर के पैसा लिए जाथे, भर भर के पैसा ऐंठे जाथे। तो आप मन के एकदम बारीकी से एकर मुद्दा उठाबो और आप मन के नवा नवा वीडियो के अपडेट मिलते रही, नवा नवा खबर मिलते रही। तो आप मन सीजी के खबरी ला अभी सब्सक्राइब कर लेवो। अब तो खैर नहीं, साय साय सरकार। जल्दी मिलबो हमन एगो नवा मुद्दा, नवा खबर के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।